हाय गाइस वेलकम. कसे आहे बरे जेवढे खावडे निजले उदो उदो मारे शेफ आलं पाहिजे. हॅलो गाइस वेलकम टू यूट्यूब चॅनल. जेली हायली पिली निदोली उठवली कितको ते अजून देखो निदान आहे. उठे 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 आम्हाला तुमचं मोगाचं मारियो. आज आम्ही पावलो आज नु काल पावले केपटाना पावले. सो केपटाना म्हणतो काल भायर वचना नाही पागी गेल्लो रातीन नरे भायर सगळें बंद जाल्लो मागीर. सो आज सकाळी वयता हांको भायर हांव एन्सल आनी पागी हें चालू जाल्लें. सो या खंय ते शॉपिंग मॉल आहा म्हणून ऐकलां. हियर वन लव. सो ते हिंगाचेच ऐसे रावता है मेरे श्रीलंका ना है मेरे तो असं नेले असतले नो असं नेले रे. हाँ ब्राउज वाला है वो हुएगा एकदम ब्राउज ओला हाँ आएगा एक तरह कारपेटो ग्रीन कार्पेट रेड कार्पेट इंगा हुई फ्रांस कांसा అయితే పోతాం. पुणे बोगले को हाँ ओए सलमान खान है वहाँ और हेंसल गोम्स भी आ रहे हैं. क्लीन है ना क्लीन है ना क्लीन है. केप टाउन है आम्ही इंगा साऊथ आफ्रिका एंटिका साऊथ आफ्रिका आणि सिग्नल बी काही नाही शिंगा त्या माहिती दाखवत तुमका म्हणजे देखो वयता ती आम्ही ओके. आणि पावल मोटरी आम्ही फर्स्ट टाइम येला केप टाउन हिंगा. हे काय शॉपिंग मॉल है ना. हाँ पैरासेलिंग चलत आहे पैरासेलिंग चलत आहे. ये साइड मेरे माउंटेन हा आवडला ती ते पैरासेलिंग चलत आहे. हाँ एंड ऑफ द अर्थ. नो थैंक यू. हमारे पास 2 टांगा है और उसका 4 टांगा है. लेकिन साउथ अफ्रीका में थोड़ा गोरा भी होना मांगते हैं ना. सब लोग काले लोग सगळे काढेले आहे साउथ अफ्रीका मासे हे असं जायला लेंगे असतले आहे असतले. लेकिन इधर ही हो वर्ल्ड कप होता देख इंडियन कितने में है. हाँ इधर ही हो वर्ल्ड कप होता. वक्का वक्का ए वक्का वक्का ए जामिना मीना क्रिकेट का वर्ल्ड कप इधर ही हो गया था ना. इधर ही होता ना. एबी डिविलियर्स को बता दे शकीरा एबी डिविलियर्स क्रिकेटर वो अपना खास दोस्त है इधर. अभी तुम उसका घर पे लेके आते हैं. उसका घर इधर ही है नजदीक है. अभी थोड़ा आगे छुट्टी पे गए. नहीं अभी वो सिटी नहीं अभी वो छुट्टी पे गया थोड़ा फाइनल देखने के लिए. अभी वो छुट्टी पे गया थोड़ा फाइनल देखने के लिए गया. वयता आमकां रेल्वे ट्रॅक मेळ्ळे. ते रेल्वे ट्रॅका वयले ट्रेन येता. ये सोना इधर सो कैसा वीडियो निकाला. एक फोटो निकाला ना मेरा. सो मैं जान दे रही हूँ. अरे होय मरे प्रोपेलरचे ह्याचे बोटीचे असे का असतंय ते. ओ अरे वो देख अपने लोग आ रहे हैं. वो देख ये लोग जा रहे हैं लग रहे क्रिकेट करने के लिए जा रहे हैं. कौन सा निकालो वो माउंटेन का. हाँ वरेदा मस्त आहे. वयते अरे शॉपिंग मॉल किधर है. दिसती पडे चल जाते. शॉपिंग मॉल मुखार हाँ शॉपिंग मॉल केप टाउन मातशें थोंडाय आहा हिंगा. थोंडाय आहा बरी थोंडाय आहा. आनी एडवेंचर करून तुमकां हेलिकॉप्टर देखूं आहा हिंगा. हेलिकॉप्टर आहा. सो तेंगे ती सायन हें कोताय ते तेंगे हें आसोता कितें म्हणटाय तें फॉर्म आसोता कितें जालें जाल्यार कितें तूं जालें न्हू हेलिकॉप्टरां
इथं हे पड मोठं हेलिकॉप्टर रिस्पॉन्सिबल ते नाही आम रिस्पॉन्सिबल. सो 1000 euro किती काही घेता येते वचपा वगैरे. ओय ओके आहे रे बाकी तो इथून गेलो ना ते दुसरं काली इथून गेलो तुमको वचपाक खंय जाय सांग म्हाका. शॉपिंग किती तुला कुठे जायचं काना काही वाटरफ्रंट इतना है इधर ही जाते जाते इधर खाना खाते. इधर ही बोलतो ना मी अच्छा ब्लॉगिंग चालत आहे. प्लीज सब्सक्राइब मारियो मारियो किती सबस्क्राइब 20 सबस्क्राइबर 90 ऑलरेडी सब्सक्राइबर सॉरी 90 सब्सक्राइबर तुगे मारे कोई तुगे वही कोई वास्को वास्को अच्छा वास्को दाबोले एअरपोर्टार किती प्रॉब्लेम आले दाबोल्यांचे एक सांग कॉन्टॅक्ट सो तो वास्कोचा रेस्टोरेंट कळलं ना तुम्ही. ब्लॉग कब आएगा? हम भी दिखाएंगे ना ब्लॉग में. कल आएगा ना कल आएगा कल आएगा. आप डालते कहाँ से? इंटरनेट कहाँ से लेते हो? सीक्रेट वो है ओके. उससे होता है अपलोड. होता है टाइम लगता है. ओके ओके. आप ले लो. आपको जो बोला आप वही ले लो. हाँ. बस सीधा ऐसा बटन दबाया सीधा घूम गया ना. ओ ये वाला अंसल भाई डीजे. यो Marius D'Souza, please like, share and subscribe. ओनली एम्बापे अरे ते आलं तिंगा स्पीड ब्रेकर आलं. सो हां ते हिंगा तिंगले दाखले याट हायचे साइडी आणि याचे पोलीस आहे हिंगा. पोलीस आहे आणि केप टाउन तिंगले शॉपिंग सेंटर इधर द सिलो होटल में यहाँ होटल मस्त आहे हिंगा. हॉटेल हिंगा ऑलमोस्ट पावलं आम्ही. मोठे ते आम्ही गेले शॉपिंग मॉलाकडे. कोई नहीं है ना उतना पब्लिक. फोटो निकाल दो. आ रहे हैं ना आया या चल जा तू. सो फोटो किती काढे आणि तो केप टाउन पुरेला देखला. इसको क्लैरिटी मस्त है ना ये मोबाइल का. नथिंग का फोन. नथिंग एक नंबर आ रहा अभी. शॉपिंग सेंटर मिळणार ना आमका. झूम करू ना. अरे एक नंबर है रे. इधर इधर एक फोटो निकाल रहे. और पकड़ कर रख और मेरा भी फोटो ले. ये हिल रहा है रे. ट्राइपॉड हिलता है इसके लिए वो एक नंबर. अपना भी फोटो ले लो यार से. सिर्फ एक फोटो ले लो बॉस. फोटो काढा काढू दे. क्या हो गया. अच्छा ये कर हाँ ओय चले सोड झाले फोटो. ते कोंगा हा ते कोंगा बरे येते ना क्लॅरिटी. वायफाय मेट रे. ओय वायफाय मेटा वायफाय मेटी. से पाले आम्ही हिंगा हुंचपडीन तेंगेले जाय थी रेस्टोरेंट आहे. इंडियन रेस्टोरेंट है रे देखा तू. हाँ
आजचो केप टाउनाचो आमगेलो सिटी एश म्हळ्यार सिटी होय हार्बर एश ब्रिज आहा मरे हिंगा ब्रिज कनेक्ट जाता इसो देश पास आवाजीरा ब्रिज है वो भाई देख कनेक्ट हो रहा है वो कनेक्ट होते हैं रुक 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 दिखा रहे अच्छा हिंग ब्रिज है दे कनेक्ट जाता है इसो देश वचपाची थंय चोवपाक शकता तुमी जॉइन जाता है थंय ब्रिज आहा तो जॉइन जाता थंय हिंग जॉइन जातालो थंय ब्रिज येता चयल्या अच्छा ये कितें मोदें उदक आहा थिंगा मोदें उदक आहा एसो तेश पास आपायचो ही ब्रिज सो हिंग ती जॉइन जातली मागीर लोक वयतली मागीर तेजे वयल्यान वायफाय सो जाली The bridge will be open for pedestrians now. For your safety, please keep away from the gate until the bridge is fully operational. Please keep left when crossing the bridge. अच्छा हें उदक आहा And enjoy the rest of your कळ्ळें तुमकां सो एश उदक आहा सो एसो तेश वचोंक जाय जाल्यार तुमकां एक्चुली थिंग एक ब्रिज आहा ते सायडीन एक ब्रिज आहा वचोंक जाता आनी ही ब्रोकन ब्रिज कळना चात लोक कितको येता ती दामन चल नहीं लग रहा है बेटा अच्छा उधर अभी तो कंस्ट्रक्शन सो व्यू सद्या आतां एशीचो ब्रा हाऊस आहा ब्रा हाऊस म्हणजे तेंगेलें लोकल बियर मेळटा थिंगा वयता आमी ब्रिजी वयल्यान वयता आतां ए हिंग कुरासांव आहा ती जाणटो एशेंको आहा कुरासांव कुरासांव पहुंचा तू कॅरेबिन में सेम सेम है तेजे ब्रिजा वयल्यान वयताय आमी ते लोक ते कितू चलोन येता कोण आहाय ते और एक से कौन आता मेरे ब्रदर हाथ है मेरे ब्रदर हाय ब्रदर कैसा आ रहे द वेल्ट ऑफ वेस्ट वाओ वाओ इनसे काय बरे हैं African trending food. I think cheers. राती हांव वाव काय ए देख रे चड बरें दिसता कोणाक आयडियार बी जाय जाल्यार रेस्टॉरंट बांदपाचें अशें करून वाव बरें आहा थंय चोवपाक बरें दिसता हेच गेले हांव वयता राती खंय बंद आसता जाय सगळे रेस्टॉरंट बंद आसताय सो दिसा आतां ओपन आहाय सद्या दिसा ओपन आहाय दिसा चोवपाक बरें दिसता हिंगा केप टावन आतां म्हणटा सगळें ओपन आहा रातीचें सगळें बंद आसता कित्याक राती पागी गेलो खंय राती भायर वाव ये मस्त बनाया देख फूड वेस्ट रिसाइकल जनरल वेस्ट
सध्या आमी इंडियन रेस्टॉरंट सोदताय अजून देखून इंडियन रेस्टॉरंट पागी सोदिताय पागी तेंको जाता आनी थंय कित काय तरी प्रोटेस्ट चलत अशें क्या रे प्रोटेस्ट है पाकिस्तान एंड इज्राइल काय बोलतात काय प्रोटेस्ट ते ट्रेन वयता प्रोटेस्ट चलत तेंगेले सगळी रेस्टॉरंट आहे थंय मुखार हाटल्या अजून मेळना आमकां मॅकडॉनल्ड आहे ऊपर हे कांय मेळ्ळें ना इंडियन रेस्टॉरंट मेळना आमकां वयता राय का अंदर अजून मेळ्ळें ना आमकां सोदताय थिंगा सद्या आतां भितर सोदता हिंगा कितें मेळटा दिताले काय इधर अरे यहाँ इधर है जूता है देंगे पैसा लोकल है इधर लोकल है लोकल ही रहेगा तो शूज़ हैं तो ये ला है हमें नहीं रे है इधर होम ऑफ रनिंग मैन आता भितर सगळे पागी येयल्लो ना पागी सद्या आतां भायल्या हिंचारीत आहा रेस्टॉरंट खंय आतां इंडियन रेस्टॉरंट अजून मेळ्ळें ना आमकां वती आहे वयर वयर हें कितें हें सेटींग आहाय मरे Are you vlogging? या हां येते कोण इंडियन आहे अशीच हां वयर हां हे सायड वयर वचों मरे मेळ्ळें खंय पागी म्हणटा मेळ्ळें म्हणटा तेका जिराफ हां जिराफ हां जिराफ है इधर सोविनर लेंगे हाँ मैग्नेट सोविनर शॉप आहे ते आता वयर वयताय कॉल करते हो बाल नहीं रे काटने का इधर तो शिकल खाया जाएगा ना तू उधर काटता था ना बार्सिलोना में नहीं जाएगा ना आता वयर येयले आमी वयर चलोन येयले लिफ्ट बी कांय ना चलोन येवपा पडलें आमकां इंडियन रेस्टॉरंट हें कितें रे ना मरे हिंगा कांय ना मरे हिंगा ना हूंय भायल्यान रे भायल्यान अरे हीच आमगे इश्टेला उधर है रे हीच हॉस्टेल आमगे बोट दिसी पडटा हिंगा खायचं सो वयर सद्या आतां व्यू है इधर टाइगर मिल्क पागी मेळ्ळी दिसत म्हाका ऑलमोस्ट कोण नाही मरे थिंग बसून पूण आमी हाय आमी पयलीं कस्टमर दिसत म्हाका हिंगा इंडियन रेस्टॉरंटा क्या रे राज द राज हाँ नहीं रे बाहर ही बैठे रे सोफा पे किधर बैठेंगे चेयर पे नहीं इधर बैठेंगे बाहर पसंद तर काय व्यू मिल रहा है ना हम लोग को हिंगा हिंग बसया हिंग बसते आता ऑलमोस्ट पावले याचे रा रे इधर बैठेंगे अच्छा ठीक है किधर भी से पावले हम ऑलमोस्ट राज मैडम का लास्ट नमस्ते भाई नमस्ते यस थँक्यू सो मच ऑलराइट अच्छे सद्या बसले आमी
राज तू बसले राज मध्ये आलो राज राज हम लोग भी राज करेंगे आपण मध्ये असतो ना राज सो द राज यांचे हा नाव वयर राखलें तेका लागून कळ्ळां तुका सो मेनू दाखयता कितें आहा भितर वरीचोय शेक ना क्या अंदर राज सुंगटाकडे सुंगटांक कडी सुकें नुस्तें किसमूर बांगडाकडी मोडशे मेनू हा जायता चेरिसा चेरीस चेरीस आसमाना हिंगा चेरीस आसमाई सो ऑर्डर करते व्यू बरा मरे पूण ना व्यू मस्त रे डेट नाईट वेअर टू फाइंड अस जेते आम्ही किती कोणा ते 18 रुपये काय खाली 18 रुपये तांबडी चटनी तांबडी शेफ मारे हाँ। गाने प्लेन गाने गटने गाने मेरे को गार्लिक नान मेरे को गार्लिक नान बटर गार्लिक नान दही समोसा वडा, पनीर समोसा पकोडा, मसाला कुठे आहे रे हे काय इथं रे कुठल्या पेज वर पेज नंबर सांग ना पेज नंबर नाही याच्यात हे काय मग त्याच्या पाठी डे नाईट पेपर चिकन टिक्का चिकन वाला आहे पण तू राती येऊ नाही बाकी ए साईडी पाहिलं नाही अरे ते ना बसलाय ना त्याने मग समोसा हल्ला घेऊया का ओपन हल्ला असतं समोसा घेऊया घे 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 ना घे रे तंदुरी चिकन कबाब आहे आहा चलले ना ओपन करते अरे ओपन तो करो नहीं तुम लोग ऑर्डर कर रहे अरे तुम लोग तुम्ही तो ऑर्डर कर सकते हाँ जाय ते मरे तिंगा नान थंड उदाड पहिले आमका उदो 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 घेऊन येऊ थंड उदो घेऊन ये से आत पहिले ऑर्डर करता माहिती दाखवय तुमका आम किती ऑर्डर केलं ते ओके सो ती काही नाही बसलो आहे आणि सगळे सात वेटर येला सध्या ऑर्डर घेवपा आमगेले शेफ येयले आमगेले जेवण पुलाव बी आता पुलाव फ्री फिश चिकन वाव थँक यू सो मच थँक्यू अरे क्या बाय कित म्हणले ने क्रेफिश क्रेफिश म्हणजे लॉबस्टर भाशेन अशें मरे लॉबस्टर ना तर आणि यांचे गायला सांगतो मोबाईल हय रा मोनिका आणि फोन माता चे पागी आणि याचे रेडी आहा आम्ही रेडी आहा रा मोबाईल ऑन जायना आणि तिथं मुळे हात लागला रा जेवण रे फोटो काढ फोटो काढ रे फोटो हा तिलो अरे इश्ची जेयले बरें जेयले सारखे जेयले हायले पिले आणि आता हिंगासून हो ब्लॉग कवर कोता बरो व्हड जाला पूण मातशें कित्याक व्हड जालो कित्याक जायतें आसलें चोवपाचें तेका लागून आमी हो व्हिडिओ काडलो आनी कित्याक मोदें आनी येयनाय हांगकोडे केप टावना वयता हिंगसोन आनी हिंगसोन आतां 7 सिडी आसतले पालमा पाव पसून आनी मागीर बरे भाशेन पावल्या प्रमाण म्हाका एक प्लेस 7 दीस देखून आमी दर्यांकू आसतले आनी जेयले बरे भाशेन जेयले आतां वयताय बोटीचे आज एम्बार्केशन आहलें न्यू गेस्ट येयलें आनी मागीर ओत गेस्ट गेले आनी ओत गेस्ट आजून देखून आहाय टील पालमा देखून आनी बरे भाशेन रावाय बरे भाशेन भोंवाय ओके गॉड ब्लेस यू तुमचो मोगाचो हे म्हणलें ना कोणें तुमचो मोगाचो मारियो देव बरें कर म्हूण तुमकां सगळ्या मोग आसूं आनी आमी सगळीं एकवटान रावया